मांगो उसी से जो दे खुशी से। एक ठन घटना मोर जीवन में घटिस। बोले कब? जब मोर उमर लगभग 10 साल के रहिस तब। यही समस्या हे बस। जतकी बड़ हों मैं ह। अउ मोर एक झन बहिनी जेकर उमर लगभग 8 साल रहिस ओ समय। एक दिन मैं अपन माँ कर गेंव। अउ माँ कर गेंव, माँ कर जाके कोचक के केहेंव, "माँ।" "काय रे?" "ये नानी कब आही वो?" "त आही नहीं रे।" आही किहिस तहां सुटुर सुटुर चल दे। पाँच-चार दिन बाद फेर आएंव, माँ कर गेंव, कोचक के केहेंव, "माँ।" "काय रे?" "बतास नहीं नानी कब आही वो?" "त तोला का प्रॉब्लम हे बेटा?" "त मोला प्रॉब्लम कुछु नहीं रहय, प्रॉब्लम कुछु नहीं रहय, बस इतना जानना रहय कि नानी कब आही।" "त नानी कब आही तेकरो से मतलब नहीं रहय, नानी जे दिन जाही ओ दिन 150 धरही तेकर से मतलब रहय।" त मैं एकर सेती पूछत, त बतातिस नहीं का मोर दाई ह, नहीं बताइस। चार दिन बाद फेर गेंव, फेर कोचक के केहेंव, "माँ।" "काय रे?" "बतास नहीं नानी कब आही वो।" "देहूं ना गदा ले," कथे। मैं कहेंव, "नहीं पूछों, जाके नहीं पूछों।" एक दिन सही में मोर नानी आ गे, मोर नानी गाँव नागपुर। नागपुर ले मोर नानी लगभग बढ़िया शाम के 5 बजे असन आइस, मुंह कान धोइस, खाना वाना खाइस, दू-चार टप्पा मोर दाई संग गोठिस, गोठिस तहाने सूत गे। सोइस, जस्ट बिहान दिन सुबह कन 5 बजे उठेंव, आँखी रमजत रमजत रंधनी कुरिया मोर माँ रसोई में चाय बनात रहय, माँ कर गेंव, माँ ला कोचक के केहेंव, "माँ।" "काय रे?" "एक ठन बात पूछों का वो?" "का बात रे?" "ये नानी कब जाही वो?" "त माँ कथे काली आय त दू-चार दिन नहीं रुकही रे?" "त चार दिन रुकहीच वो।" "हव।" त चार दिन ला फेर अपन बुद्धि में बसाय रहेंव, चार दिन बाद फेर पूछहूं कहिके। चार दिन बाद फेर आएंव, मोर दाई अंगना बहारत रहय, गेंव, कोचक के केहेंव, "माँ।" "काय रे?" "त बतास नहीं नानी कब जाही वो?" "त तोला का प्रॉब्लम हे बेटा?" "त मोला प्रॉब्लम कुछु नहीं रहय, समस्या कुछु नहीं रहय, बस इतना जानना रहय कि मोर नानी कब जाही, वो जाही ते तारीख ला मोला जानना रहय, काबर ओ दिन मोला स्कूल नहीं जाना हे, तब तो मिलही का, तब मिलही।" अब क्या किया जाए? मोर मम्मी नहीं बताइस, नहीं बताइस, लेकिन मोला मालूम चल गे कि मोर नानी सोमवार के जाने वाला हे। सोमवार के छुट्टी रथे का? पक्का नहीं रहय। त सोमवार के छुट्टी नहीं रहय, इतवार के दिन हमर अर्जुनी में बाजार होथे, बढ़िया बाजार वाजार सब झन करके आइस, खाना वाना मोर माँ बनाइस, खाना खाए बर सब झन बैठे रहन, मोर माँ, मोर नानी, मैं, मोर बहिनी से सब झन सब बैठे रहे। खाना खात खात मोर बहिनी ला कोचकेंव, "नोनी।" "काय?" कथे। "बैठ," कथे, "बैठ।" "काबर?" कथे। "देहूं चैन से।" आत हो कैसे मम्मी नानी पता चल। छत में गेन, मैं सियान मन रहेंव, कुर्सी में बैठे रहेंव, मोर बहिनी नीचे में बैठे रहय। मोर बहिनी ल बतात हंव, "देख नोनी।" "हाँ भैया।" "कल सोमवार हे ना?" "हाँ भैया।" "त कल सोमवार हे त काली नानी घर जाही ना?" "हाँ भैया।" "त नानी घर जाही तहान हमन स्कूल नहीं जान ना?" "ओके भैया।" "पक्का नहीं जान ना?" "फाइनल हे भैया।" "अउ नहीं जान तहान हमन ला नानी 100 रुपया दिही ना?" "हाँ, 50 तोर, 50 मोर।" बंटवारा करत हन। मोर बहिनी कथे, "ठीक हे भैया।" फेर मोर बहिनी ल केहेंव, "ते 50 मिलही ना?" "हाँ।" "ते आइसक्रीम खाबे, मैं टकाटक खाहूं।" "आला ला ला।" "ठीक हे भैया।" पर मोर बहिनी एक ठन सवाल पूछिस, बोले, "भैया, एक ठन बात पूछों का?" बोले, "का बात?" "अगर नानी जात जात पैसा नहीं धरही त?" मैं कहेंव, "यहू समस्या हे, पर टेंशन मत ले, मैं हंव ना।" "त का करबे?" कहिस। बोले, "करना कुछ नहीं हे, जइसने नानी निकलने वाला रही, जइसने नानी रूम से, कुरिया से निकलने वाला रही, नानी के मुंह दिखही, ओकर मुंह च मुंह देखबे तहन तोला दिही।" अब ये थोड़ बड़ दिमाग हे। मोर बहिनी कथे, "ठीक हे भैया।" मैं कहेंव, "बैठक समाप्त, चल जा सुते बर," कहिके। ओ सुते बर गिस, मैं हो गेंव, ओकर ला नहीं जानंव, मोर ला जानत हंव। मजेदार बात ए पर चालू होथे। सुते बर गेंव, पलंग में सुतहूं कहांव, आँखी ल मूंदहूं कहांव, नींद परे त नींदे नहीं परे। अइसे करथंव, 50 के नोट दिखे, सोझ सुतंव, 100 के नोट दिखे, ए पार करथंव, 500 के नोट दिखे, नींदे नहीं परे। क्या किया जाए? बोले, "करना कुछ नहीं है।" एती ओती छटपट छटपट के जागे। जागे के बाद मोर नानी सुबह 6 बजे उठिस, मस्त मुंह कान धोइस, खाना वाना खाइस, दू-चार टप्पा मोर दाई सन गोठिस, दाई सन गोठिस, बढ़िया खाना वाना खा के एकदम रेडी। अब नानी निकलने वाला हे, एकदम ध्यान से देखना मोर कोती। ए पार हमर रूम हे, जिहां नानी अउ मम्मी हवे, ए हाल हे, जिहां भाई बहिनी दोनों झन खड़े हे, ए अंगना हे, इहां से अइसे निकल के जाने वाला हे। हाल में खड़े खड़े आधा घंटा हो गे, निकलतिस नहीं गा, खुसरे हे। मोर बहिनी कोचक के कथे, "जा देख के नहीं आस।" गेंव, गेंव, अउ परदा ल झांक के देखेंव, बड़ा मजेदार घटना ये कि जइसने परदा ल झांक के देखेंव, मोर नानी अब मोर माँ ला पर्स से खस ले 500 के नोट ला निकाल के देत रहय। 500 के नोट ला धरात देखेंव, मन के लड्डू फूट गे। काबर? काबर जब मोर नानी मोर मम्मी ल 500 दे सकथे, मतलब पक्का 100-200 दिही। मोला, मोला नहीं, मोला। अब निकलने वाला हे, कन देखना हे, निकलने, दौड़त भागत आएंव, खड़े हो गेंव। निकलने वाला हे, पर्दा हालिस। पर्दा हालिस, नानी के मुंह दिखिस। पर्दा हालिस, नानी के मुंह दिखिस, ओकर मुंह ल देखे के चालू करेंव। देखन लग न मोर से। बहिनी हरे माने लगिया हे, कुछ समय बर ओकर मुंह ल देखे के चालू करेंव। देखतेच हन। देखत, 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 हाल के बीचों बीच आ गे। देखतेच हन। देखत, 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 देखत अंगना म आ गे। देखतेच हन। धरातिस नहीं गा। नी धरइस ओ हा। नी धरइस तहन मोर बहिनी कथे, "कल्याण हो गे का भइया?" कथे। मैं थमों, मैं जाके देखेंव। नानी कर गेंव अउ जाके कल्लासू कल्लासू केहेंव, "जातेच हस ओ?" "हव, जात हों रे।" "त सहीच में जात हस ओ?" "हव, जात हों रे।" त समझना चाहिए ना मैं काबर कहत हों। नी समझिस। अब क्या किया जाए? त नानी ल केहेंव, "त तोर अटेची ल लेग डरबे ओ?" "त लेग नी सकों बेटा।" "त तोर नाती जात ल ते लेगबे ओ?" "त ले बोहस नहीं बेटा," कथे, "मोर ले बड़े ओकर अटेची रहा।" बोहो कि तन मैं कइसे करतेंव, उठा बल्लू के किट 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 उठाएंव ओला। रस्ता तक ले गेंव। वइसे मजेदार बात ये कि हमर गांव बस नहीं मिले, बस कहाँ मिलथे? अर्जुनी में। त नानी ल केहेंव, "त अटेची ल अइसनेच लेगहूं ओ?" "त कहीं व्यवस्था नहीं हे बेटा।" मैं केहेंव, "टेंशन मत ले, तोर नाती कर एक ठन साइकिल हे, मैं धर के लात हों।" अतकीच बड़ हे, नानचुन टेपर्रा वाले साइकिल, ओ समय में अतकी बड़। अब गेंव गा त लाइट हे थोड़ा बंद रिहिस ओतकी जान। साइकिल ला कुरिया ले धर के निकालत रहेंव, अंजोर में आएंव, साइकिल के हैंडल ला धर रहेंव, किस्मत इतना खराब, दोनों चक्का पंचर। कोई दिक्कत नहीं, पंचर साइकिल में घलो ओकर बैग ला मड़ा के निकल गेंव। कहाँ? अर्जुनी बस स्टैंड। हैंडल धरेंव, मस्त गाना गा गा, जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने। अटेची ल मड़ा रहेंव, सोचत हों दिही का, नी दिस, इशारा करेंव, लास्ट में भुलात होही का कहिके। त जातेच हस ओ? जात हों रे। त सहीच में जात हस ओ? हाँ, जात हों रे। त जात हस त कहीं भुलात होबे, देख ले रहा ना। अब अतिक पान थैली ल देखात त समझना चाहिए ना। नहीं समझिस। 10 मिनट में भारत बस आ गे, जीव धुकुर धुकुर करे के चालू हो गे। राचर खुल गे, मोर पुटुर पुटुर करत हे। सीढ़िया म नानी चढ़ के कलप गे, जातेच हस ओ? त मोर नानी कथे, "ते का रोवत हस रे?" त मैं जानहूं मैं काबर रोवत हों। मैं एकर सेती नी रोवत हों कि नानी जात हे। मैं एकर सेती रोवत हों, नानी जात हे, लेकिन पइसा राचर मुंदा गे, नानी निकल गे, मोर थोथना ओरम गे। मुंह ल उतारे उतारे आत रहेंव, तरिया कर पहुंचे रहेंव, धुरिया ल मोर बहिनी देख के नाचत हे, "भइया आ गे, भइया आ गे।" मैं जानहूं मैं का कंडीशन ले गुजर के आत हों। ओ नाचत हे, "भइया आ गे, भइया आ गे, भइया 50," कथे, मैं केहेंव, "का 50? मोर तो 60 हो गे।" मिलेच नहीं त काला धरत हे। मोर बहिनी किहिस, नोनी के भाव। बोले का कि अगर शायद मोर नानी के जगह मोर महतारी होतिस, अतिक अकन तामझाम करे के जरूरत नहीं। क्योंकि माँ को पता कि बच्चे अगर स्कूल जा रहे हों, लइका अगर स्कूल जात हे, गेट के सामने में जा चिपक के खड़े हो जाही ना, तब माँ ह काबर नहीं जात हस के पूछे ना, त कहीं नहीं कथे लइका। पर वो माँ ल मालूम हे कि बिना पैसा नहीं जाए, तो वो 1 रुपया के सिक्का ल गठिया के अपन अचरा के कोंटा में रखे रथे अउ गेट के तीर में जाके सिक्का निकाल के धर, धर, चल जा, सोच बैठ के। एक बार निवेदन, वो माँ बर जोरदार ताली होना चाहिए। हमर तमाम दर्शक दीर्घा मन जहाँ आज रामायण सुने, वो माँ, इसीलिए तो मैं उस माँ के लिए कह दूं, और यहाँ तो तमाम बेटियां ही बैठी हैं, बोले जिनके एक भाग्य अच्छे होते हैं, याद रखना प्यारे, जिनके एक भाग्य अच्छे होते हैं उनके बेटे हुआ करते हैं, जिनके एक भाग्य अच्छे होते हैं उनके बेटे हुआ करते हैं, और जिनके 100-100 भाग्य अच्छे होते हैं उनकी बेटियां हुआ करती हैं, उनकी बेटियां हुआ करती हैं, उनकी बेटियां हुआ करती हैं। बेटी पाना है तो भाग्य की जरूरत पड़ती है। तमाम यही बेटी, यही नारी, यही महतारी मन बर एक भाव कर दंव, एक भाव के लहजा। रावण वो नारी के बात ला ना समझिस। रावण एक बाण जो कृपा के बाण भगवान राम के माध्यम से मिले हे, वो एक बाण में प्रहार। और जहां सायक एक बाण नाभि सर शोषा, एक बाण जो नाभि में लगे हे, रावण शायद अपर लगे भुज सीर करि रोषा। पूरा शरीर ओकर सुस्त पड़ गे। जब भगवान राम के कृपा के बाण पहुंचिस, रावण खुश, बोले, "भगवान, तर गेंव, मरे नहीं हों, तर गेंव।" महतारी मन बर भी भाव, बोले का, याद सताती है, कितना रुलाती है। जब जब मुझको याद तेरी आती